सौखा सांची कहानी कसी तो उदुआ सांजो तू पानी खसी तो नवो पंद कैनाल शे रगते दींदे सिद्धो को सिंधु जी चलोनी खसी हरी दौर जमजम ते मस्ती करी तो मगर तू तोरी की गलती करी तो उसी को महिजे उड़ी होश वींदई ये बादे वींदई ये चाबे वींदे मुसलसिल असां पे यको माठ कैसी मुसलसिल असां पे यको माठ कैसी वसीला लुटे वई असां माठ कैसी पहाड़ू कटे वई असां माठ कैसी सभई हक झटे वई असां माठ कैसी छो त असां पेट पोलियूं पिया हलाए उन्हीअ जे लहरनि ते ॿेड़ो हलाए असां तूं चापो सिंधु ते ई आहे केॾो तुंहिंजे हक सां नुक़सान थींदो केॾो तुंहिंजे हक सां नुक़सान थींदो सिद्धू देवतो ही भयो पो थींदो तोसां पोइ सिधो जंग जो ऐलान थींदो वो खणी हथ में राइफल सोनियूं पई ईंदियूं पर खणी हथ में राइफल सोनियूं पई ईंदियूं सिधाणियूं ससूं ऐं मारियूं पवंदियूं पोइ सिंधू लाइ पंहिंजे पणल खे सनींदियूं ॿधी सिर कफ़न सां ई शहज़ो रहंदो ॿधी सिर कफ़न सां ई शहज़ो रहंदो खणी हथ में कुहाड़ियूं मिठा मोर ईंदो सभी जीत जीवतूं ढगल ढोलाईंदो मिठी मोह खोतर करे शोर ईंदो कसम सिंधु जे बदन जो कसम सिंधु जे बदन जो कसम गुहाणे बिलाणे पलंग जो कसम जंहिंजी सुर्ख सां सारा फैज़ाब थियनि था ते बॾियूं ॿार होचनि गुलनि जो कसम जेकी सिद्ध धरतीअ तां कुर्बान थी त जोधन पुटन रूप लन जो कसम इहो ढेब भञदुसि इहो बंद भञदुसि ए सिद्धो जो दुश्मन तुंहिंजो कंद भञ